नमस्कार, हम रिंकू तिवारी दुबई से। स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज आप सबके एगो बहुत ही सुंदर जनेऊ गीत सुनाओ तनी। अच्छा लगे तो लाइक और कमेंट जरूर करे लोगिन। और अगर चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कृपया आप सब चैनल के सब्सक्राइब करें कि जब भी हम गाना अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिले। चिट्ठिया जे लिखी ले बरुआ के बरुआ के फूफा चिट्ठिया जे लिखी ले बरुआ के पापा पढ़ी ले बरुआ के फूफा जानेवा हवे तीना हूँ जाना आई भी आरे हमारा दुलरुआ के जानेवा हवे
डोलिया ना बरुआ के दीदी आरे संगवा में आवेले भाई नावा तय बाजागी शोभेला आरे संगवा में आवेले भाई नावा तय बाजागी शोभेला चिट्ठिया जे लिखेले बरुआ के चाचा पढ़िले बरुआ के जीजा चिट्ठिया जे लिखेले बरुआ के भैया पढ़े